कोणी एकट्यान जाऊ ओपन केल्लें न्हू स्टार्टींग उजो पेटलाय ना जाता रे करपाक इथे आम्ही केला एकदा कोणाचे हेंचे केला हेंचे केला आम्ही परत माझा फोडले मी शटर पेटीच्यामध्ये या केन्नाय क्षेत्राची या मदीं आहा ते घाल आणि ओडी जाल्यार सारको भायर आमी काडले बरे शटर कांयच ना आनी काय ते दोरी घाल 4 जण वळले की शटर कोणी एकट्यान जाऊ ओपन केल्लें न्हू स्टार्टींग उजो पेटलाय ना जाता रे करपाक इथे आम्ही केला एकदा कोणाचे हेंचे केला हेंचे केला आम्ही परत माझा फोडले मी शटर पेटीच्यामध्ये या केन्नाय क्षेत्राची या मदीं आहा ते घाल ओडी जाल्यार सारको भायर आमी काडले बरे शटर कांयच ना आनी काय ते दोरी घाल 4 जण वळले की शटर